समती 21 रुपया। लालू नाना राठोड इनु समती 21। मधुकर रंगनाथ केशव लालू राठोड इनु समती 51 रुपया। संजय प्रभु राठोड इनु समती 11 रुपया। राजाभाऊ फुलाजी चव्हाण इनु समती 21 रुपया। 21 रुपया। लालू गोपाल चव्हाण इनु समती 21 रुपया। बदू किशन चव्हाण आरती परमेश्वर पवार इनु समती 51 रुपया। इनु समती 21 रुपया। अंजना शिवाजी राठोड 21 रुपया। विशाल संजय राठोड इनु समती 21 रुपया। बापूराव गोविंद राठोड इनु समती 11 रुपया। सुमन केशव चव्हाण इनु समती 21 रुपया। तुकाराम पवार राहुल चव्हाण बोर्डा इनु समती 21 रुपया। धनाजी राठोड इनु समती 51 रुपया। श्रीमंत महाराज इनु समती 21 रुपया। बाबू सीताराम राठोड इनु समती 21 रुपया। मारुती बालाजी राठोड इनु समती 51 रुपया। रेवाळ पारा। आज हमार हरिभक्त परायण वैकुंठवासी प्रभु महाराज चव्हाण इनु ये तेरवी निमित्तेती आए हुए अखिल भारतीय बंजारा कवि आदरणीय ज्योतिराम बापू, हमार सब आदरणीय परम श्रेष्ठ सब गोर गावण्या आणि 16 भाई सगासेण सबेरो पावदर्शन लेतो हो। म कोई भजन्याची अतरी मोठी विभूती सब आता आमेल छ। म्हणून सबेरो आशीर्वाद लिए सारू आता आमेलो छू। आणि तमार सबेरो आशीर्वाद हे गोर गावणा हेन मन प्रोत्साहित करच करन लियेरो दी भजन लियेरो मारो प्रयत्न छ। म काय अब ई लियेरो प्रयत्न छ समजो। घरती विरोध छ, एक डॉक्टर रेताणी तम काय करन ई सुंग करे तो हाय नु कच। परंतु येर माईर गोडी म्हणून कळी कोणतीच करन ओ कच, ओ वोर माई छ। हाय नु केतो हो, म मार वाणी सुरुवात करू। सेवालाल महाराज की, याडी जगदंबा माई की, हे वसंतराव नाईक की, अखिल भारतीय बंजारा कवि ज्योतिराम महाराज की, आज के आनंद की। आधी मायारी दवाई दिनो गोरू रे माई सेवा भाया। रामराया भंडारे रे माईनी रे। आधी मायारी दवाई दिनो। यादी मायारी दवाई दिनो। हरिभक्त परायण प्रभु महाराज, वोनूरो न हमारो खूप जिव्हाळारो नातो र, वाह। खूप आचो नातो र। लिंबाजी गुरुजी आणि वो नेहमी हमनेन, नेहमी हमार संपर्क माई र। हाई कुटुंब म्हणजे हमार चव्हाण परिवार माई रोच एक डगरगो। जे होती होती कोनी येती, हाई अणहोती येती, आणि आत्मा हाई अमर छ। आपणेन दुःख का वाटच का? हाई आत्मा आपणो छेनी तो, हाई शरीर आपणो छ, परंतु हाई आत्मा आपणो छेई। आणि 84 लक्ष योनी नंतर मानेरो फेरा फरच करन कच, पण हाई वात चुकीर छ। ये मनक्यारो, ये बापूरो कधीतरी काम पडगो म्हणून वो परमात्मान करन परमात्मा ओडी झल्ले। वो निमित्त काई रेणु, निमित्त मात्र मनक्याचा, निमित्त मात्र काईतरी हेगो करन ऊ घडगी वात, वात घडगी करन ऊ वात हेगी, करन ऊ आत्मा होता डगरगो, आत्मा होता।